Hello guys, welcome back our new vlogs. I hope सब ठीक होंगे, राजी खुशी होंगे। हम भी बढ़िया हैं, एकदम मस्त, ठीक ठाक। और आज के व्लॉग की स्टार्टिंग कर दी मैंने सुबह सुबह। वंश जा लिया स्कूल में, स्कूल में तो ना गया, खैर रेडी होकर बाहर जा रहा है। मैं लागूंगी अपना काम, क्योंकि मन्ने जाना है खेत में आज। वो रहा वंश, बाय बाय कर। व्लॉग की स्टार्टिंग कर दी मैंने। बाय। आई नहीं है गाड़ी? कितनी देर और बच रही है? आराम तै, आराम तै, पड़ जाओगा। तो वंश की गाड़ी आ गई, वो भाज गया स्पीड पे। तो ये बस वो जाओगा स्कूल में रेडी होके, मैं अपना काम करूँ फटाफट। खेत में क्यों जाना पड़ेगा आज? क्योंकि के पा टोपिया दे हूँ। तो भाई काम गया मेरा हो, मतलब कुछ हो गया, कुछ रह रहा है। बर्तन साफ कर लिए मैंने और झाड़ू काढ़ ली। आज पोछा लगाऊँ कोनी, पोछे की टाल कर दी, क्योंकि खेत में जाना है, इस मारे जल्दी है। तो और वो भी आएगा हमारा फर्श ही सा के एक आध दिन पोछे की टाल हो जाए तो दिख्या ना, इतनी आट ना होती। तो आज पोछे की टाल करूँगी। ये मैं बनाऊँगी रोटी, बस रोटी रोटी का काम रह रहा है। रोटी बनाऊँगी, इतने ये आ जाओगे खेत में तो पापा की रोटी ले जाओगे और फिर जाओगे। और हाँ, मैं बताऊँ थी कि खेत में क्यों जाना पड़ेगा आज। वो बताते बताते पापा तसले मांगण लगे थे, खेत में धान बरसाने पड़ेंगे, इस मारे ले जान थी। तो फिर मेरी बात अधम रह गई थी। वो के बिहारी लगा रखे थे खेत में, और कल उनने सारा काम निपटाया कोनी, उनने इतना काम छोड़ दिया के 2-2.5 घंटे का। और इब अगर मजदूर लाने पड़ेंगे तो दो मजदूर या तीन मजदूर तो जरूर लाने पड़ेंगे। और फिर वे शाम करे बिना माने नहीं, शाम करके छोड़ेंगे। तो पूरा दिन की उनकी दिहाड़ी जावेगी। और इतनी दूर तो लेके आने, फिर वे शाम में छोड़ के आने, 1 घंटा उनका ल्याण का, 1-1.5 घंटा उनका छोड़ के आने का, यो टाइम खराब होगा। फिर इससे तो बढ़िया मखा अपने खुद ही लाग जावांगे, 1-2-2.5 घंटे का काम है, तीनों जने इकट्ठे होए पीछे शाम तक कर लेवांगे। तो इस मारे आज मजदूरां की कर दी टाल, आज उसने खुद निपटावांगे। थोड़ा बहुत रह रहा है, मैं रह तो थोड़ा ये बताऊँ थी, 150-200 पूली रह रही बताऊँ है। तो कर लूँ मैं जल्दी जल्दी काम निपटा के, फिर पूछेंगे खेत में। और टाइम हो गया 8:30, 8:30 बजे। रोटी बनाऊंगी तो 9, 9:30 तो हो ही जाऊंगी, खेत में जाऊंगी तो। वो है ना, काम कई हो जा है, ये दूध दाध का भी काम हो जा है, दूध दाध गर्म करना, हारी में दूध धरना, तो इस मारे काम घणे बच जा है। तो मैं बना लूँ जल्दी जल्दी रोटी और फिर चलेंगे। तो भाई काम गया मेरा इब हो, इब चालन कर दी खेत में तैयारी। और मैंने सूट भी बदल लिया, और बाकी पूरी बाजू का सूट कोनी, सूट है मेरा पौनी बाजू का, इसलिए मैंने ले ली है। इनका फ़ोन भी बंद कर दिया। एक तो पहले डांट पड़ी आज, मैंने सुबह सुबह चार्जिंग पर ना लगाया, और इब भी मैंने बंद कर दिया, फिर शेयर हो जाएगी कितने मेरा लाग तो गया। तो मैंने इनकी एक शर्ट ले ली है, ताकि पूरी लड़े कोनी। और इसमें घाल ली मैंने पापा की रोटी और मम्मी की भरती फोकटी, और चला दिया टीवी। मम्मी भी अपनी आराम तै कथा सुनेगी। और इन दरवाजे दरवाजे ने मैं करती हूँ बंद, क्योंकि बांदरा का डर है। बांदरा का इसा बुरा हाल कर हो रहा हमारा, तो छका दिए। पहले न्यू भी टेंशन ना थी कित के चीज़ पड़ी है, और ये भी इसे बांदर आए हैं, सब कुछ एक एक चीज़ न्यू संभाल संभाल रखनी पड़े है। तो चलो मिलेंगे इब खेत में, के कुछ करांगे, जाके देखेंगे के कुछ करना है, कितना के करया है। बांधा बूंदी तो खैर कर दी बताऊँ थे। ये रह रहे हैं भाई थोड़े से, पापा लाग रहे बांधने पे, लगेंगे। इनके ढाई आदमी है, होए आए हैं करड़े मारे तो जो वे। पहन ली मैं भी अपनी। काम गया मटियो तो अड़े की ठा दी सारी पूली, ये मट गई। वे पापा बेटा उड़े झाड़न लाग रहे हैं और मेरी ये रम ले जानी एक चक्कर इन और ले जाके फिर लागेंगे झाड़न के, और तो सारा निबड़ गया। और हमारे पड़ोसी लाग रहे हैं गेहूं बोण इस साइड में, खेत आले पड़ोसी। रे नरे बुगले आ रहे, देख लो, सारे खेत में के नरे आ रहे। तो चलो, इन्हें लेके चलां, फिर झाड़ां। देखो किस टाइम तै बजेंगे, मेरे ख्याल में तो 12-बुरा का टाइम तो हो लिया। हाँ, 12 तो बज गए। तो देखो, 2 बजे तै निमटे, 3 बजे तै निमटे, तो मिलांगे फिर निमटाए पीछे। चलो। तो भाई खेत में तो हम आ लिए थे और ये बज गए हैं 6। और खेत में तै आए पीछे या फिर उसके बाद जो भी क्लिप लिकाड़ी थी, वो लिकाड़ी थी, उसके पीछे फिर मेरी याद नहीं रही बिल्कुल बनाने, क्योंकि काम इतना हो गया था। खेत में हमने 3 बज गए थे और फिर 3 बजे आए पीछे फिर घर में, घर का काम हो गया था, भैंस भी खड़ी थी, सानी सुनी दे और काम करा, इतना बहुत लेट हो गए थे। फिर कुछ मैंने आए पीछे चाकी चला ली, चाकी चलाई तो फिर भाई बात। और एक दिन में इतना फर्क हो रहा है ना, ये छोटे छोटे दिन हो, शाम के टाइम तो दिन जाता ही दिखे। और ये पापा बेटा गए वाटिका में, गए हैं, बेरा ना कित गए हैं, कार्ड आ रहा था, मतलब कन्यादान का कार्ड था, तो कन्यादान का भी जाना जरूरी था, तो हमारे पापा बेटा गए कन्यादान करना। और मैं लाग रही हूँ अपनी रोटी सब्जी की तैयारी करन। और आज रोटी सब्जी तो मैं तीन बार की बनाई, खजे तो पापा बेटा खा के आएंगे। तो मैंने कर दी है यार तैयारी सब्जी की, मैं बनाऊंगी आलू की सब्जी और कुछ नहीं बनाऊँ इतना। और मम्मी ने जोत बत्ती करी है, आड़े तो कर दी जोत बत्ती, बाहर ही जा रही है। तुलसी में जोत लगाओ मम्मी अपनी। और एक वो पूछे थे कि आपकी मम्मी ने दिखता कोनी, तो मम्मी जोत बत्ती और सब कुछ किस तरह कर लिया? तो भाई मम्मी ने थोड़ा बहुत तो ऐसा दिखा है कि कत्ती न्यू कोनी कि भाई कत्ती ना दिखता भाई। और फिर कुछ है ना, अपने घर का सब क्या एक अंदाजा रहा है मम्मी ने हर एक चीज़ का, कौन सी चीज़ कित है, के है। तो इस मारे मम्मी सारे किते घूम फिर ले है घर में, और जो चीज़ की ज़रूरत हो, वा चीज़ भी ढूंढ ले है, क्योंकि मम्मी ने बेरा है कौन सी चीज़ कित धरी रहे है घर में। और इस बात के मारे मैं कोशिश करया करूँ कि भाई घर में जो सामान जित होया करे ना, ज़्यादातर साफ सफाई करे तो भी उड़े ही सेट करया करूँ मैं। सामान ने एक जगह तै दूसरी जगह ना हटाया करूँ, क्योंकि फिर उस तरह नहीं हो ना, फिर मम्मी ने दिक्कत होवे, फिर दूसरे धोरे बूझे तो फिर उस चीज़ में भी मम्मी ने थोड़ा होण लागे। तो फिर उसमें ना मम्मी ने बूझण की जरूरत पड़ती, ना और कुछ, मम्मी अपने आप पे ढूंढ लिया। बल्कि मेरे तो फालतू मम्मी ने न्यू अंदाजा है कौन सी चीज़ किधर है, मैं बल्कि भूल जाया करूँ एक चीज़ ने धर के। फिर कई बार न्यू बूझे ना, या चीज़ बेरा है कित है, तो मम्मी खुद न्यू बता दिया, अरे या चीज़ उड़े है। तो घर की हर एक चीज़ का अंदाजा है मम्मी ने। इस मारे जोत बत्ती, पेड़ां में पानी देना, इसे इसे काम मम्मी खुद कर लेवे है। कि बांदर आगे शायद, बांदर आए कह रही मम्मी, बांदर आगे। तो चलो ठीक है, ये मैं करूँगी, सब्जी बनाऊँगी, फिर रोटियां की तैयारी करूँगी। तो आज के व्लॉग में इतना ही, फिर मिलेंगे एक नए व्लॉग में। मेरा छोटा सा व्लॉग किसा लाग्या, प्लीज़ लाइक ज़रूर कर दियो एंड व्लॉग ने शेयर भी कर दियो। तब तक हाथ जोड़ के सबने राम राम।